अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। लेक्चर नंबर 3 के साथ हाज़िर हूँ। उम्मीद करता हूँ अल्लाह रब्बुल इज़्ज़त से कि आप हज़रात ठीक होंगे। कल के लेक्चर में हमने पढ़ा था, सबसे पहले सेंटेंस की अक़साम पढ़ी थी। उम्मीद है कि आपको उनकी समझ आ चुकी होगी। उसके बाद हमने इंग्लिश ज़ुबान के इसमें इशारात, जिसे नेचर इंडिकेटर कहते हैं, हमने पढ़े थे। और मुझे अल्लाह रब्बुल इज़्ज़त से उम्मीद है कि आपको वो भी समझ आ गई होंगी और आपने उसकी मशक़ भी हल कर ली होगी। मेरे भाई, आज हम पढ़ेंगे लेक्चर नंबर 3 में टेंस किसे कहते हैं, और टेंस शुरू करेंगे इंशाअल्लाह। और उम्मीद करता हूँ अल्लाह रब्बुल इज़्ज़त से कि आपको बहुत अच्छे से ये समझ आएंगे, और कोशिश करिएगा कि इनको समझें जैसे आपको कहा जाए, पूछा जाए, और अगर ना समझ आए तो लाजमन सवाल करें। इंशाअल्लाह अज़ीज़ हम बहुत तफसील के साथ इसको पढ़ेंगे, और बहुत ही कोई हमें स्पीड नहीं होगी, आसानी के साथ जल्दी नहीं करेंगे, आहिस्ता आहिस्ता पढ़ेंगे। उतना पढ़ेंगे जितना आपको समझ आ सके और आप आसानी से उसको लेकर चल सकें। टेंस किसे कहते हैं? टेंस इंग्लिश का लफ्ज़ है जिसे उर्दू में ज़माना या टाइम कहते हैं। टेंस या टाइम एक ही माने में इस्तेमाल होता है। एज्यूम व्हाइल टेंस इज़ अ ट्री। हम एक फ़र्ज़ कर लेते हैं कि टेंस जो है एक दरख्त है। इसकी 3 बड़ी शाखें हैं। एक को प्रेजेंट कहते हैं, एक को पास्ट और एक को फ्यूचर कहते हैं। यानी टाइम जो है, टाइम किस तरह का हो सकता है? टाइम 3 तरह का है। या तो वो जो गुज़र गया, या वो है जो चल रहा है, या टाइम वो है जो आएगा। इसी तरह अगर आप ज़माना का लफ्ज़ इस्तेमाल करें, एक ज़माना है गुज़रा हुआ जिसे आप उर्दू में माजी कहते हैं, और एक ज़माना है मौजूदा जिसे आप प्रेजेंट कहते हैं, और एक ज़माना है, टाइम है जो आने वाला है, तो उसको आप फ्यूचर कहते हैं। तो इस दरख्त की 3 शाखें हैं, प्रेजेंट, पास्ट, फ्यूचर। और फिर हर शाख पर जो पत्ते हैं, पत्ते कह लें, उनको फूल कह लें, वो 4 हैं। प्रेजेंट सिंपल, प्रेजेंट कॉन्टीन्यूस, प्रेजेंट परफेक्ट, प्रेजेंट परफेक्ट कॉन्टीन्यूस। इसी तरह पास्ट में भी यही 4 हैं। फ्यूचर में बाज़ लोग इसको 4 कहते हैं, और अब तक आपने सुना और पढ़ा इसको 4 ही होगा, लेकिन हम 3 टेंस फ्यूचर के पढ़ेंगे। फ्यूचर सिंपल, फ्यूचर कॉन्टीन्यूस, फ्यूचर परफेक्ट। क्योंकि फ्यूचर परफेक्ट कॉन्टीन्यूस कोई सही टेंस नहीं है, इसमें कोई जुमला नहीं बनता, इसलिए हम उसको नहीं पढ़ेंगे। इसको समझ लें, सिंपल कहते हैं सादा, कॉन्टीन्यूस जारी, ठीक है जी। और चलते हैं आगे। सबसे पहले है प्रेजेंट सिंपल टेंस। प्रेजेंट सिंपल टेंस मौजूदा ज़माना जो है सादा, यानी इसमें क्या होगा? वी यूज़ प्रेजेंट सिंपल टू टॉक अबाउट रिपीटेड एक्शन, फीलिंग, थॉट, स्टेट, इम्पेरेटिव एंड परमानेंट सिचुएशन। प्रेजेंट सिंपल टेंस में हम 5 चीज़ों के बारे में बात करेंगे। सबसे पहले है रिपीटेड एक्शन, जो चीज़ें हम बार बार अपनी ज़िंदगी में इस्तेमाल करते हैं। इसके बाद फीलिंग है, एहसासात के बारे में बात करेंगे। थॉट है, सोचने के बारे में बात करेंगे। स्टेट है, कोई भी हालत है उसके बारे में बात करेंगे। इम्पेरेटिव कहते हैं हुक्म, किसी भी को हुक्म देना या कोई किसी दूसरे को हुक्म कबूल करना। किसी का हुक्म कबूल करना, और इसको इम्पेरेटिव कहते हैं। और परमानेंट सिचुएशन कहते हैं मुस्तकिल हालत। तो इन चीज़ों के मुताल्लिक हम प्रेजेंट सिंपल टेंस में बात करेंगे। सबसे पहले है रिपीटेड एक्शन। रिपीटेड एक्शन कहते हैं द वर्क विच वी डू अगेन एंड अगेन। ऐसा काम जिसे हम बार बार करते हैं उसे रिपीटेड एक्शन कहा जाता है। मसलन लिखना, हम बार बार लिखते हैं। खाना बार बार खाते हैं। पीना कुछ भी है तो वो भी हम बार बार पीते हैं, ठीक है जी। इसी तरह कहीं जाना, वापस आना, सोना, उठना, ये वो तमाम काम है
جو ہم بار بار کرتے ہیں تو ان کو ریپیٹڈ ایکشن میں شمار کیا جائے گا اور اس کو ہم پریزنٹ سمپل ٹینس میں پڑھیں گے۔ آئیے چلتے ہیں، ریپیٹڈ ایکشن جملہ بنانے کا طریقہ کیا ہے، اس کا میتھڈ کیا ہے۔ اس میں ہم 3 قسم کے جملے بنائیں گے، سادہ جملہ بنائیں گے، منفی جملہ بنائیں گے اور سوالیہ جملہ بنائیں گے۔ سادہ یعنی سمپل جملہ بنانے کا طریقہ یہ ہے کہ سب سے پہلے فاعل آئے گا، فاعل کے بعد اس میں فعل آئے گا اور اس کے بعد کچھ بھی ہو، مفعول ہو تو آئے گا، نہیں تو نہیں آئے گا۔ جسے ہم انگلش میں یوں لکھیں گے، سب سے پہلے سبجیکٹ، اس کے بعد ورب، ورب کے بعد کچھ بھی ETC لکھ دیں گے، مفعول ہو تو یعنی آبجیکٹ ہو تو آئے گا، آبجیکٹ وغیرہ کچھ بھی، ٹائم وغیرہ، اس میں کچھ بھی آگے تفصیل ہے وہ ETC کے اندر آ جاتی ہے۔ اس کے بعد نیگیٹو جملہ، منفی جملہ بناتے ہیں، سبجیکٹ، اس کے بعد ڈونٹ اینڈ ڈزنٹ آ جائے گا، جسے تفصیل میں بولیں تو ڈو ناٹ اور ڈز ناٹ ہے، لیکن اگر اس کو شارٹ فارم میں بولیں گے تو ڈونٹ اینڈ ڈزنٹ ہے، اور اس کے بعد ورب آ جائے گا، فعل، اور اس کے بعد مفعول وغیرہ جو بھی ہو۔ انٹروگیٹو سوالیہ میں ڈو اور ڈز شروع میں آ جائے گا، پھر اس کے بعد سبجیکٹ ہوگا، اس کے بعد ورب ہوگا، ورب کے بعد کچھ بھی آپ لے کے آ سکتے ہیں جو مفعول وغیرہ ہیں۔ اسی طرح اگر آپ نے سوالیہ کے اندر جملہ منفی بنانا ہے تو ڈو کے ساتھ اسے ڈونٹ کر دیں گے، ڈز ہو تو اسے ڈزنٹ کرتے ہیں، اور اس کے بعد پھر سبجیکٹ ہے، سبجیکٹ کے بعد ورب آئے گا، اور اسی طرح باقی تفصیل اس کی آپ نے سمجھ لی۔ یہاں آپ ایک سوال کر سکتے ہیں کہ ڈو کو کس کے ساتھ استعمال کرتے ہیں اور ڈز کو کس کے ساتھ استعمال کرتے ہیں۔ تو ڈو کو استعمال کیا جاتا ہے آئی کے ساتھ، وی کے ساتھ، یو کے ساتھ اور جمع کے ساتھ۔ آپ کا جو مخاطب ہے یا کام کا جو فاعل ہے وہ جمع ہے، کئی لوگ ہیں، تب بھی آپ نے ڈو استعمال کرنا ہے۔ اگر آپ خود ہیں یا مخاطب آپ کے یو ہے، یعنی کوئی بھی آپ کا مخاطب ہے، تو تب بھی آپ نے یو استعمال کرنا ہے، اور اگر آپ نے جمع ہے، آپ خود جمع ہیں، وی کے ساتھ آپ استعمال کر سکتے ہیں، تو اس وقت بھی آپ نے ڈو ہی استعمال کرنا ہے۔ ان کے علاوہ جہاں بھی استعمال ہوگا وہاں پہ ڈز استعمال ہوگا، یعنی ہی، شی، اٹ اور واحد کے ساتھ ڈز استعمال ہوگا۔ اس کی مثال سمجھ لیں، مثلا میں لکھتا ہوں، سب سے پہلے سبجیکٹ آئے گا آئی، اس کے بعد لکھنا ہے رائٹ، آئی رائٹ۔ میں نہیں لکھتا، آئی ڈونٹ رائٹ۔ کیا میں لکھتا ہوں؟ ڈو آئی رائٹ؟ اس طرح سے آپ جملے بنائیں گے۔ کم از کم 20 جملے تمام طلباء نے بنانے ہیں، یہ آپ پر فرض عین کے درجے میں۔ مزید اگر آپ اپنی مشق حل کر کے، تمرین حل کر کے، ایکسرسائز کر کے مجھے چیک کروائیں گے تو میں آپ کی غلطی دیکھوں گا اور آپ کی تصحیح بھی کروں گا انشاءاللہ۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔